अस्सलाम वालेकुम दोस्तों, रात जो ही वाक़ियो पेश आयो आहे शिकारपुर जे हुमायूं थाने में। इन वाले सां मूं सवेर पोस्ट रखी हुई त कोशिश कंदुसि त लाइव अचां, दोस्तनि सां शेयर कजनि जेके डिटेल्स आहिनि हिन वाक़े जा, ऐं ख़ासि तौर ते जेके शिकारपुर ऐं भरपासे वारनि इलाइक़नि सां ताल्लुक़ु रखंदड़ असांजा सहाफ़ी दोस्त आहिनि, उन्हनि जो हिन में आउटपुट शामिलु कजे। ही जेको राति हुमायूं थाणे जे SHO नौजवान सहाफ़ी इमदाद पंवर जे ख़िलाफ़ु तशद्दुद कयो आहे, इहो इंतिहाई नाक़ाबिले बर्दाश्त वाक़ियो आहे, जंहिं ते अॼु सुबुह खां वठी मूं मुख़्तलिफ़ दोस्तनि सां राब्ता कया आहिनि ऐं जेका मूं वटि मालूमात पहुती आहे उन मूजिबि SHO तमामु घणी ज़्यादती कई आहे, क़ानून जी लताड़ कई आहे। SHO हुमायूं जे हवाले सां ॿुधायो वञे पियो त हुनजी रेपुटेशन खां पहिरियां मुनासिबु कोन्हे। हीउ नौजवान सहाफ़ी आहे जंहिंजो टाइम TV ऐं पंहिंजी अख़बार सां ताल्लुक़ु ॿुधायो वञे पियो। उनजे ख़िलाफ़ु SHO जंहिं तरीक़े सां बेरहमानो तशद्दुद कंदे नज़र अचे पियो वीडियो में, ही राति जो वक़्तु आहे, इहा वीडियो संदसि साथी सहाफ़िन रिकॉर्ड कई आहे। इन हवाले सां अॼु मुंहिंजा हिते कराची में मुख़्तलिफ़ वाग धड़ियुनि सां राब्ता थिया आहिनि। ख़ासि तौर ते अॼु आउं शुक्रगुज़ार आहियां या थैंक्स कंदुसि एडिशनल IG सखर डॉक्टर कामरान फज़ल साहब खे, जंहिं मुंहिंजो रिक्वेस्ट ते जर्नलिस्ट काउंसिल जी रिक्वेस्ट ते फौरी तौर ते नोटिस वठी रद्द अमल ज़ाहिर कयो ऐं कुझु देरि पहिरियां जेको मुतासिर या ज़ख़्मी सहाफ़ी आहे, SHO जे तशद्दुद जो शिकार सहाफ़ी आहे इमदाद पंवर, उन समेत वहीद बिरोही, सारंग बप्पड़ ऐं ॿिया दोस्त एडिशनल IG सखर डॉक्टर कामरान फज़ल सां मुलाक़ात करे आया आहिनि, जंहिंमें ॿुधायो वञे पियो त एडिशनल IG साहिबु SHO खे बि लाॻापियल SHO खे बि उते तलब कयो हो ऐं ॿिन्ही धुरियुनि जो एडिशनल IG सखर मौक़ुफ़ ॿुधो आहे, जंहिंखां पोइ असां पुरमींदा आहियूं त SHO जे ख़िलाफ़ु फौरी तौर ते तकड़ी कार्रवाई थींदे नज़र ईंदी। पर इन हवाले सां ॿुधायो वञे पियो त जेको ASP शिकारपुर आहे उहो बाज़ाब्ता इंक्वायरी कंदो, छाकाणि त हीउ जेको मामिलो आहे उहो ख़ालिसतन क़ानूनी मामिलो आहे। बिल्कुलु एडिशनल IG इंक्वायरी करे या ASP शिकारपुर इंक्वायरी करे, असां इंक्वायरी जे हवाले सां या पंहिंजे जेको मौक़ुफ़ आहे उनखे सही ऐं दुरुस्त साबित करण लाइ हर फोरम ते पुलिस अमलदारनि सां या अख़्तियार धड़ियुनि सां ॿधल आहियूं। ऐं जेकॾहिं मुंहिंजो त शुरूअ खां वठी जर्नलिस्ट काउंसिल जे प्लेटफॉर्म ते इहो मौक़ुफ़ रहियो आहे त जेकॾहिं असांजे कंहिं बि साथी जो को ॾोह आहे त या को असांजो साथी कंहिं मामले में गिल्टी आहे त असीं कंहिं बि हवाले सां पंहिंजे कंहिं बि अहिड़े दोस्त जी फेवर न कंदासीं जेको क़ानून जे ख़िलाफ़ु हूंदो। हिन मामले ते आउं बिल्कुलु क्लियर आहियां बज़ाते ख़ुदि, छाकाणि त मूं इन्वेस्टिगेट कयो आहे सुबुह खां वठी मुख़्तलिफ़ दोस्तनि वटां जेका मालूमात वरिती आहे उन मूजिबि त इमदाद पंवर सां जेका ज़्यादती कई आहे SHO हुमायूं, उहा कंहिं बि हवाले सां न रुगो बर्दाश्त करण जहिड़ी न आहे, पर हर क़ीमत ते असीं चाहींदासीं त जेको लाॻापियल SHO आहे या उन सां जेके लाॻापियल अमलदार आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु फौरी तौर ते एक्शन वरितो वञे। हिन हवाले सां जर्नलिस्ट काउंसिल जे प्लेटफॉर्म तां असां दोस्तनि इमदाद पंवर सां सलाह मशवरे खां पोइ सुबुह जो इहो मौक़ुफ़ रखियो आहे त जेसीं ताईं SHO हुमायूं जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल न थींदी ऐं उहो गिरफ़्तार न थींदो, तेसीं ताईं असांजो एहतिजाज जेको आहे उहो जारी रहंदो। तोड़े जो अॼु इन मामले ते एडिशनल IG सखर समेत पुलिस जे आला अमलदारनि ऐं सिंध गवर्नमेंट सां ताल्लुक़ु रखंदड़ अहम शख़्सियतुनि इंतिहाई तकिड़ो ऐं क्विक रेस्पॉन्स ॾिनो आहे, पर उन हूंदे बि असां हिन रेस्पॉन्स मां मुतमइन न आहियूं। असां मुतमइन तॾहिं थींदासीं या असांजा दोस्त तॾहिं मुतमइन थींदा जेके सहाफ़ी दोस्त आहिनि, कलमकार दोस्त आहिनि, जेके सॼो ॾींहुं आम माण्हुनि खे इंसाफ़ फ़राहम करण लाइ जदोजहद करनि था या दुश्मनियूं मुख़्तलिफ़ माण्हुनि जूं मोल वठनि था, उहो तॾहिं मुतमइन थींदा जॾहिं हीउ SHO जेको लाक़ानूनियत कंदे खुलियाम नज़र अचे पियो उनजे ख़िलाफ़ु केस दाख़िल थींदो ऐं हिन SHO खे बाज़ाब्ता लाकअप कयो वेंदो। छाकाणि त जेको ॿुधायो वञे पियो दोस्तो, ऐं तव्हां सां शेयर बि करणु चाहियां थो, ऐं जेका हीअ सिचुएशन आहे सिंध में पुलिस गर्दी जी, उन हवाले सां आउं चाहियां थो त सभई दोस्त मुंहिंजा, ख़ासि तौर ते मूंसां वधीक तादाद आहे फ्रेंड लिस्ट में मुंहिंजे दोस्तनि जो सहाफ़ी दोस्त आहिनि, हिन क़िस्म जी जेका पुलिस गर्दी आहे ॾाढा ॾाहक आहे, उन खे निदणु न रुगो खपे, पर असीं सभु सहाफ़ी रोडनि रस्तनि ते निकिरंदासीं जेकॾहिं हिन क़िस्म जी प्रैक्टिस खे बंदि नथो कयो वञे, रोकियो नथो वञे। ॿुधायो वञे पियो त राति SHO हुमायूं ऐं उनजा जेका पुलिस पार्टी आहे उहे हाईवे ते मुख़्तलिफ़ ट्रकुनि ऐं डाटसन्स खे या मुख़्तलिफ़
गाॾियुनि खे गैर क़ानूनी तरीक़े सां रोके उते रिश्वतखोरी करे रहिया हुआ त हीअ जेके मक़ामी सहाफ़ी आहिनि हुमायूं स्टेशन सां लाॻापियल इन्हनि कवरेज जी कोशिशि कई ऐं इन्हनि वटि एसओटियूं बि आहिनि मुख़्तलिफ़ ट्रक ड्राइवरनि जूं या मुख़्तलिफ़ गाॾियुनि जे ड्राइवरनि जूं जेके लाॻापियल थाणे जी पुलिस जे ख़िलाफ़ु दाहींदे नज़र अचनि था त पुलिस उन्हनि खे बिना कंहिं सबब जे रोड ते रोके उनखां रिश्वतखोरी करे थी। इन मामले ते मछिड़जी करे SHO हुमायूं न रुॻो सहाफ़ी इमदाद पंवर ते तशदुद कयो आहे पहिरें मरहले में, पर बाद में उनखे लाकअप करे ऐं चर्स वारो पाणी उनखे पीआरण जी कोशिशि कई आहे। हीअ इंतिहाई शर्मनाक अमल आहे जंहिंमें SHO जे हवाले सां ॿुधायो वञे पियो त SHO हुमायूं गरम पाणी में चर्स विझी करे उहो सहाफ़ी जे वात ऐं नक में विझण जी कोशिशि कई आहे त जीअं इहो साबित करे सघे हू कानून जे किताबनि में या पुलिस रिकॉर्ड में त जेको सहाफ़ी आहे उहो नशे में आहे ऐं हुनजो मेडिकल चेकअप कराए सघे जंहिंमां इहो साबित थिए त हू नशे में आहे। इन कोशिशि में SHO नाकाम वियो जंहिंजे करे हू सहाफ़ी ते तशदुद कंदो रहियो। बाद में हुन 2 किलो चर्स टेबल ते रखी ऐं सहाफ़ी इमदाद पंवर जे ख़िलाफ़ु कूड़ी FIR दाख़िल करण जी कोशिशि बि कई, पर जॾहिं मक़ामी सहाफ़ी थाणे ते पहुची विया त पोइ SHO में इहा जुरत न रही त हू इहो केस दाख़िल करे। अॼु बि मूंखे ॿुधाइनि पिया दोस्त त एडिशनल IG सखर वटि जॾहिं SHO हुमायूं पेश थियो त हुन इहो ई मौक़िफ़ रखियो आहे त हुन सहाफ़ीअ ते तशदुद इन करे कयो या सहाफ़ीअ खे हिरासत में इन करे वरितो छाकाणि त सहाफ़ीअ वटां संदसि मूजिबि चर्स बरामद थियो हो। हिते मुंहिंजो इहो सुवालु आहे त जेकॾहिं सहाफ़ी इमदाद पंवर वटि चर्स हो त SHO कानून जी अमलदारी कंदे उनजे ख़िलाफ़ु FIR दाख़िल करे हा उन माण्हूअ खे वरी SHO आज़ादु कीअं करे छॾियो। जेकॾहिं हिकिड़ो माण्हू चर्स जी स्मगलिंग में इन्वॉल्व हो बकौल SHO जे, जॾहिं त सच इहो न आहे। सच इहो आहे त SHO पाण मवालो आहे। हींअर ताईं जेको मूंखे दोस्तनि ॿुधायो आहे त हीउ माण्हू कंहिं बि हवाले सां SHO जे क़ाबिल न आहे ऐं थाणो हिन जे हवाले करणु माना पुलिस डिपार्टमेंट सां बि ज़ुल्म करणु आहे ऐं आम माण्हुनि सां बि इलाइक़े जा जेके माण्हू आहिनि जेके हद जे थाणे जी हद जा माण्हू आहिनि उन्हनि सां बि ज़्यादती ऐं नाइंसाफ़ी थींदी त हिन क़िस्म जो जेको माण्हू पाण शदीद ज़हनी नशे जी कैफ़ियत में हुजे ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जे नशे वारी इंतिहा ते पहुतल हुजे उहो माण्हू कीअं कंहिं थाणे जो SHO थी सघे थो। बदकिस्मती आहे असांजी सोसाइटी जी, असांजे पुलिस डिपार्टमेंट जी, जो हिन क़िस्म जे माण्हुनि खे जेके पाण नशे जहिड़ी लानत में ग़र्क़ थियल आहिनि उन्हनि जे थाणा हवाले कया वञनि था ऐं पोइ जॾहिं हिननि माण्हुनि वटि पावर ऐं अख़्तियार अचे थो इहे ई ऑफिसर्स पुलिस जा SHOs धाड़ेलनि सां मिट बणियल रहनि था। धाड़ेलनि जे आॾो हिन जो कंधु झुकियल रहे थो। ॾोहारियुनि ॾाढनि मुड़ुसनि जे आॾो ही बकरियूं बणियल रहनि था, पर जेको कलमकार तबिको आहे, जेको सफ़ेद पोश तबिको आहे, जेको कानून जो एहतराम कंदड़ तबिको आहे, उनजे लाइ ही माण्हू ॾाढा मुड़ुस बणियल आहिनि। तव्हां वीडियो ॾिठी हूंदी यकीननि सभिनी दोस्तनि, मूं बि ॾिठी आहे। मूंखे ॾाढी तकलीफ़ थी आहे। मूंसां गॾु मुंहिंजे सभिनी दोस्तनि खे बि हिन ॻाल्हि ते तकलीफ़ बि आहे, परेशानी बि आहे त हीउ जेको पुलिसिंग वारो सिलसिलो या तरीक़ो आहे इहो इंतिहाई नामुनासिबु आहे जंहिंमें कंहिं बेगुनाह सहाफ़ी खे सिर्फ़ु इन करे पकिड़े बदतरीन तशदुद जो निशानो बणायो वञे छाकाणि त हू SHO जी जेका करप्शन आहे या चोरी आहे या अवाम आज़ारी वारी रवश आहे उनखे हू पंहिंजे इदारे में या पंहिंजे कैमरा जे अख सां रिकॉर्ड पियो करे या बेनक़ाब पियो करे। इन बुनियाद ते न रुॻो सहाफ़ी खे तशदुद जो निशानो बणायो वियो पर उनखे गैर क़ानूनी हिरासत में रखियो वियो। उनखां बि वधीक जेको अफ़सोसनाक ऐं इंतिहाई तकलीफ़ ॾींदड़ वाक़ियो आहे या जेको एक्ट आहे SHO जो उहो इहो आहे त SHO हिन बेगुनाह सहाफ़ी खे मनशियात जे कूड़े केस में फासाइण जी कोशिशि कई ऐं हीअ जंहिंजे लाइ ॿुधाइनि था त हीउ नौजवान जेको सहाफ़ी आहे इमदाद पंवर उहो स्मोकिंग बि न कंदो आहे, ॿियनि नशनि खां त परे आहे। उनखे SHO चर्स गरम पाणी में विझी पघराए उहो पीआरण जी कोशिशि कई त जीअं हिन जी बॉडी में हिन जे जिस्म में उहा जेको टेस्ट वसीले इहो साबित करे सघिजे त हीउ जेको सहाफ़ी आहे उहो नशई आहे या नशो वापराईंदड़ आहे। जॾहिं त असांजे दोस्तनि जो असांजो इहो मौक़िफ़ आहे त जेकॾहिं अॼु बि इन SHO हुमायूं जो टेस्ट करायो वञे त उन वटां नशे जे ज़ख़ीरनि जा सैंपल निकिरंदा जेका उनजी कैफ़ियत आहे या दोस्त ॿुधाइनि पिया। इन हवाले सां ख़ासि तौर ते आउं जेको ई लाइव आयो आहियां पंहिंजे सहाफ़ी दोस्तनि सां मुखातिबु आहियां, घटि लाइव ईंदो आहियां सोशल मीडिया ते, कोशिशि कंदो आहियां त दोस्तनि सां ॿियनि मुख़्तलिफ़ चैनलनि ते राब्ते में रहिजे
रुगो शिकारपुर ऐं जैकबाबाद समेत जेके ॿिया भरपासे वारा ज़िला आहिनि, भले सखर जा दोस्त हुजनि, ख़ैरपुर जा दोस्त हुजनि, उन सहाफ़ी दोस्तनि खे अपील करणु थो चाहियां त हीउ जेको मामिलो आहे उहो इंतिहाई संजीदा मामिलो आहे। इमदाद पवंर ते जेको तशदुद कयो आहे पुलिस, इन मामले खे असीं कंहिं बि क़ीमत ते टॉलरेट न कंदासीं, न करणु घुरिजे। ऐं मुंहिंजी अपील आहे सभिनी सहाफ़ी दोस्तनि खे त हिन मामले ते एहतजाजी रिएक्शन ॾियनि ऐं तेसीं ताईं एहतजाज जारी रहंदो। सभिनी सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे दोस्तनि खे असां दरख़्वास्त कंदासीं जारी रखियो वञे जेसीं ताईं हिन SHO खे इबरतनाक सज़ा न मिले, छाकाणि त हीउ जेको अमल या फ़ैल आहे SHO जो उनखे कंहिं बि हवाले सां टॉलरेट नथो करे सघिजे। ऐं असां हिते बि कराची में बि कोशिशि कई आहे। मूं सुबुह खां वठी मुख़्तलिफ़ मिनिस्ट्रीज़ में इहो सॼो केस पहुचायो आहे। IG सिंध मुश्ताक महर वटि इहो केस पहुचायो आहे। एडिशनल IG सां मुंहिंजो राब्तो थियो आहे ऐं एडिशनल IG सखर असांखे चयो त हिन फरियादी खे होॾे मोकिलियो वञे। असां फरियादी इमदाद पवंर खे हुते मोकिलियोसीं एडिशनल IG वटि, हू पंहिंजे दोस्तनि सां गॾिजी पहुतो। पर असां मुतमइन तॾहिं थींदासीं, असांखे दिलजाह या तसली तॾहिं थींदी जॾहिं हिन SHO जे ख़िलाफ़ु इन राशी ऐं नशई या कानून जी लताड़ कंदड़ SHO जे ख़िलाफ़ु असांखे कानून हरकत में नज़र ईंदो। असां कानून जी अमलदारी ते यकीन रखंदड़ माण्हू आहियूं, सभई कलमकार माण्हू आहियूं। ऐं जेको ही सहाफ़ती पेशो आहे उहो दरअसल कानून ऐं कानून जी हुकुमरानीअ जे लाइ जदोजहद कंदो रहियो आहे हमेशह। जमहूरियत जी बहाली ऐं जमहूरियत जे वजूद जी बका लाइ जदोजहद कंदो रहियो आहे। सहाफ़ियुनि सां जेकॾहिं हिन क़िस्म जो वर्ताव पुलिस डिपार्टमेंट जे तरफ़ां रखियो वेंदो त क़तन असां मां केर बि बाज़मीर माण्हू ऐं ज़िंदा ज़मीर दोस्त इन रवश खे या इन रवैये खे बर्दाश्त न कंदो। कंहिं बि क़ीमत ते असीं हिन मामले खे हल्को या सस्तो करे वठण लाइ तयारु न आहियूं, छो जो असां सम्झूं था त हीउ जेको SHO जो एक्ट आहे, SHO हुमायूं जो, इहो सिंध पुलिस जी हाणे प्रैक्टिस बणिजी वई आहे। ऐं इन खां पहिरियां सिंध पुलिस सहाफ़ियुनि ते सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में दहशतगर्दी एक्ट तहत कूड़ा केस दाख़िल पे कया। पर हाणे जेका हीअ वीडियो आहे SHO जे सहाफ़ी इमदाद पवंर ते तशदुद वारी, इहा दोस्तो तव्हां जेकॾहिं ॾिसो त ॾाढी तकलीफ़ ॾींदड़ वीडियो आहे। ऐं पुलिस हिन क़िस्म जी जेका दादागिरी आहे, जेका दहशतगर्दी आहे, उहा सहाफ़ियुनि जे ख़िलाफ़ु कंदे तव्हांखे हर नंढे वॾे शहर में नज़र ईंदी। बदकिस्मती आहे असांजी जो असांजा हुकुमरान इन मामले खे संजीदा न पिया वठनि। ऐं सिंध पुलिस जी जेका सीनियर लीडरशिप आहे उन वटि बि असां भेरे भेरे सां दाही थींदा रहिया आहियूं, पर इन मामले ते को वाज़े ऐं संजीदा एक्शन हींअर ताईं असांखे नज़र न आयो आहे। हिन मामले ते असां उमेद था करियूं त सिंध पुलिस जी जेका सीनियर कमांड आहे, ख़ासि तौर ते IG मुश्ताक महर साहब खे असां रिक्वेस्ट कई आहे। ऐं हिते लाइव बि फेसबुक वसीले बि मुश्ताक महर साहब खे रिक्वेस्ट कंदुसि त हिन मामले जी शफ़ाफ़ इंक्वायरी कराई वञे ऐं SHO जे ख़िलाफ़ु फौरी तौर ते एक्शन खयो वञे। कानून मूजिबि इहो असांजे सहाफ़ी साथी जो राइट आहे, हक़ आहे त हू मथस बेरहमानो तशदुद कंदड़ SHO जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल कराए, जेका FIR हुमायूं थाणे ते दाख़िल थींदी ऐं उन FIR खां पोइ हिन SHO खे गिरफ़्तार कयो वञे। छाकाणि त इहो त साबित थी चुको आहे त हीउ जेको तशदुद आहे बेरहमानो, इहो SHO हुमायूं सहाफ़ी जे ख़िलाफ़ु बिना कंहिं सबब जे, बिना कंहिं ॾोह जे कयो आहे। तोड़े हुनखे ॾोह बि हुजे हा तॾहिं बि SHO खे इहो अख़्तियार न आहे त हू कंहिं माण्हूअ ते ग़ैर इंसानी तशदुद करे। ऐं ॿियो जेका हिते सहाफ़ी दोस्तनि खे बि मुंहिंजी रिक्वेस्ट आहे, तोड़े जो आउं सम्झां थो त हीउ जेको पुलिस डिपार्टमेंट आहे उहो असांजो पंहिंजो डिपार्टमेंट आहे ऐं पुलिस जा जेके ऑफिसर आहिनि उहे असांजा पंहिंजा आहिनि। ऐं पुलिस डिपार्टमेंट में इलाही सारो तादादु सुठनि ऐं बाज़मीर बाग़ैरत ऑफिसरनि जो बि आहे, जेके आम माण्हुनि, महकूमनि ऐं मज़लूमनि या बेवस माण्हुनि जे हक़नि लाइ विढ़ंदा बि आहिनि। यकीनन पुलिस डिपार्टमेंट में सुठनि ऑफिसरनि जी बि खोट न आहे, पर ही जेके SHO हुमायूं जहिड़ा किरदार आहिनि, इहे सॼे डिपार्टमेंट जे लाइ न रुगो दाग़ आहिनि पर सोसाइटी जेको आम समाज आहे उन जे लाइ बि ही माण्हू अज़ाब बणियल आहिनि। इन करे असीं चाहींदासीं त पुलिस डिपार्टमेंट जी जेका संजीदा ऐं सीनियर लीडरशिप आहे उहा हिन समूरी सूरत हाल जो नोटिस वठे ऐं फौरी तौर ते कानून जी अमलदारी थींदे नज़र अचणु घुरिजे। इंक्वायरियूं ठीकु आहे, ASP साहिबु इंक्वायरी थो करे, एडिशनल IG साहिबु इंक्वायरी थो करे, असीं हुनखे वेलकम करियूं था,
ऐं असांजा दोस्त मूं उनखे पाण मोकिलियो हो। सभई शिकारपुर खां सखर बि पहुता हुआ इंक्वायरी जे लाइ, पंहिंजो केस पेश करण जे लाइ। उन्हनि वञी समूरियूं हक़ीक़तूं एडिशनल IG सखर डॉक्टर कामरान फज़ल साहिब जे साम्हूं रखियूं। पर हाणे असां इंतज़ारु करियूं पिया त डिपार्टमेंट एक्शन कहिड़ो थो वठे। हीअ त असांजो क़ानूनी हक़ आहे त असीं SHO हुमायूं जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल करायूं ऐं उनजी गिरफ़्तारी जी डिमांड करियूं। उनखां पोइ डिपार्टमेंटल जेको एक्शन आहे उहो यकीनन डिपार्टमेंट खणंदो, पर असांजो जेको क़ानूनी हक़ आहे, मुंहिंजो हिते मुतालबो आहे त पहिरें मरहले में उहो ॾिनो वञे ऐं SHO जे ख़िलाफ़ु फौरी तौर ते कार्रवाई अमल में आंदी वञे FIR जी सूरत में, जंहिंमें SHO खे गिरफ़्तार करे लॉकअप कयो वञे ऐं उनखे कोर्ट ऑफ लॉ में पेश कयो वञे। छाकाणि त हीउ जेको मामिलो आहे उहो कंहिं बि हवाले सां टॉलरेट करण जहिड़ो न आहे, न वरी असां हिनखे टॉलरेट कंदासीं। ऐं मुंहिंजे समूरनि जर्नलिस्ट काउंसिल जा जेके दोस्त आहिनि उनजी हिन समूरी सूरत हाल ते नज़र आहे। असां पल पल जो राब्तो रखूं पिया पंहिंजे शिकारपुर जे सहाफ़ी साथियुनि सां ऐं हर मुमकिन कोशिशि कंदासीं त हिन मामले में जेके असांजा सहाफ़ी दोस्त आहिनि उन्हनि खे इंसाफ़ मिले ऐं उनखे इंसाफ़ ॾियारण लाइ असांखे ज़रूरत पवंदी त असां जदोजहद वारे मरहले में बि वेंदासीं ऐं जदोजहद वसीले एहतजाज वसीले उनखे पंहिंजो हक़ु ॾियारींदासीं जेको उन्हनि जो क़ानूनी हक़ु आहे। कहिड़ो त FIR दाख़िल थियणु खपे मामले जी। SHO हुमायूं सहाफ़ी इमदाद पंवर ते पंहिंजे थाणे में गैर क़ानूनी तशदुद कयो आहे, जंहिंजो वीडियो सबूत मौजूदु आहे। उनखां पोइ SHO पाण उन ॻाल्हि खे तस्लीम करे पियो त हू तशदुद में मुलविस रहियो आहे ऐं इन क़िस्म जो जेको बेरहमानो तशदुद आहे, को बि क़ानून SHO खे इहो हक़ु नथो ॾिए त हू कंहिं बि सहाफ़ीअ ते, कंहिं बि बेगुनाह माण्हूअ ते इन क़िस्म जो जानवरनि जहिड़ो तशदुद करे। उन हवाले सां असांजी पहिरीं सादी ऐं सिंपल डिमांड आहे IG सिंध पुलिस खां, एडिशनल IG सखर खां, DIG लाड़काणो ऐं SSP शिकारपुर खां त फौरी तौर ते SHO हुमायूं जे ख़िलाफ़ु हद जे थाणे में FIR दाख़िल कई वञे ऐं FIR खां पोइ उनखे हिरासत में वरितो वञे। इंक्वायरियूं तव्हां भले करायो, असां इंक्वायरियुनि खे वेलकम कंदासीं, पर जेसीं ताईं FIR न थींदी दाख़िल तेसीं ताईं असां मुतमइन न थींदासीं। ऐं जेकॾहिं असां मुतमइन न थींदासीं त सॼी सिंध जा सहाफ़ी एहतजाज कंदा इन हवाले सां ऐं ज़रूरत पवंदी त असां हिते कराची में बि एहतजाज कंदासीं। कराची प्रेस क्लब जे आॾो, सिंध असेंबली जे आॾो ऐं IG ऑफिस जे आॾो, वज़ीर आला हाउस जे आॾो असां एहतजाज कंदासीं। छाकाणि त हीउ मामिलो रुॻो हिकु SHO या हिकु सहाफ़ी जो न आहे, पर बल्कि आउं सम्झां थो त हीउ मामिलो आहे पुलिस जी प्रैक्टिस जो, पुलिस जे सहाफ़ियुनि तरफ़ रवैयनि जो ऐं सहाफ़ियुनि जी तहफ़ुज़ जो, प्रोटेक्शन जो। जेकॾहिं असीं सहाफ़ी दोस्त इमदाद पंवर खे हिन मामले में इंसाफ़ न ॾियारे सघंदासीं त इन जो मतिलबु इहो आहे त उत्तर सिंध में जेके असांजा सहाफ़ी साथी कलम खे पंहिंजो हथियार बणाए बेवस माण्हुनि जे हक़नि लाइ जदोजहद करनि पिया या सच लाइ हिकिड़ी वेड़ विढ़नि पिया, उहे माण्हू कमज़ोर थींदा, उनमें कमतरी ऐं मायूसी ऐं अदम तहफ़ुज़ जो अहसासु पैदा थींदो ऐं हीअ जेका पुलिस जी प्रैक्टिस आहे उहा बहितर पुख़्ती थींदी। पुलिस जेकॾहिं असांजे कंहिं बि असांजे छा सहाफ़ी या कंहिं सहाफ़त जी आड़ वठंदड़ माण्हू जे ख़िलाफ़ु को एक्शन थी खणे, असांखे को बि एतिराज़ु न आहे। असां उन एक्शन में लीगल ऐं जाइज़ एक्शन में पुलिस डिपार्टमेंट सां गॾु बीहंदासीं, छाकाणि त उहो सही हूंदो। पर जेकॾहिं पुलिस जो को ऑफिसर, को करप्ट चोर, धाड़ेलनि जो साथारी सहाफ़ियुनि खे ॾाढ बदमाशी वसीले हिसाइण जी कोशिशि कंदो, बेगुनाह तशदुद जो शिकार बणाईंदो, त कंहिं बि क़ीमत ते असां हिन क़िस्म जी पुलिस गर्दी ऐं हिन क़िस्म जी जेका दादागिरी आहे उनखे बर्दाश्त न कंदासीं ऐं हर क़ीमत ते, हर सूरत में, हर मोड़ ते वञी करे उनखे असां रेज़िस्ट कंदासीं। हीअ असां रेज़िस्ट करियूं पिया हिन मामले खे, सुबुह खां वठी असां पंहिंजे दोस्तनि सां राब्ते में आहियूं, पर असीं चाहियूं था त इन मामले ते जेके अख़्तियार धणी आहिनि सिंध पुलिस जा, उहे फौरी जाइज़ ऐं क़ानूनी हक़ु आहे जेको असांजो FIR वारो ऐं SHO जी गिरफ़्तारी वारो, उहो असांखे फौरी फ़राहम करनि। ॿी सूरत में असां एहतजाज वारे पासे ॾे वेंदासीं ऐं एहतजाज असांजो न रुॻो सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में हूंदो, पर उहो कराची में बि तव्हांखे थींदे नज़र ईंदो। इन खां पहिरियां बि असां दहशतगर्दी एक्ट तहत जेके सहाफ़ियुनि जे ख़िलाफ़ु कूड़ा केस दाख़िल थिया सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, उन ते एहतजाज रिकॉर्ड कराए चुका आहियूं ऐं उहो तारीख़ जो हिसो आहे। पर हीअ जेका पुलिस जी ॾाढ वारी रवश आहे, बदकिस्मती सां वरी मूंखे ॿीहर चवणो थो पवे त हीअ जेके पुलिस जा ऑफिसर आहिनि शिकारपुर ज़िले या कशमोर कंदकोट ज़िले में, जेके हर ॿिए चौथे ॾिहाड़े पुलिस जे तरफ़ां सहाफ़ियुनि ते तशदुद कंदे नज़र ईंदा आहिनि, काश इहा पंहिंजी जवान मर्दी या हिमत
इहो ॾाढ इहा ताक़त इहो जेको यूनिफॉर्म जो पावर आहे इहो ॾोहारनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु करनि धाड़ेलनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु करनि उन्हनि धाड़ेलनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु करनि इहा ताक़त जेका खेनि स्टेट फ़राहम करे पई जेके धाड़ेल पुलिस जे जवाननि खे शहीद करण में मुलविस रहिया आहिनि जेके ॾोहारी पुलिस जे जवाननि जा क़ातिल आहिनि त असीं खेनि गुलनि जा हार पाराईंदासीं सलूट कंदासीं पर बदकिस्मती आहे असांजी सोसाइटी जी असां माण्हुनि जी पुलिस डिपार्टमेंट जी जो ही करप्ट ऐं चोर ऑफिसर ॾोहारनि जा त सहूलियतकार बणियल आहिनि पर कलमकार तबिको जेको पढ़ियल लिखियल तबिको आहे कानून जी हुकुमरानी ते यकीन रखंदड़ तबिको आहे उन जे ख़िलाफ़ ई समूरी ताक़त जेका हिन खे स्टेट ॾिनी आहे उहा इस्तेमालु कंदे नज़र अचनि पिया जेको तव्हांखे इमदाद पंवर ते वीडियो में तशदुद नज़र पियो अचे ही उन ताक़त जो हिकिड़ो भयानक चहिरो आहे जंहिंखे असां कंहिं बि क़ीमत ते बर्दाश्त न कंदासीं दोस्तो बसि मूं रुॻो तव्हांखे रिक्वेस्ट करणु चाही पिए त हीउ जेको मामिलो आहे इहो इंतिहाई संगीन मामिलो आहे ऐं हिन में असीं चाहींदासीं त जेके सभई सहाफ़ी दोस्त आहिनि उहे गॾिजी करे पंहिंजो रद्दअमल ज़ाहिर करनि त जीअं असां पंहिंजे मज़लूम सहाफ़ी साथी इमदाद पंवर खे इंसाफ़ ॾियारण वारी जेका जदोजहद आहे उन में कामयाबी हासिलु करे सघूं